जय जोहार। अउ ये बारी बखरी म बोहन, सबो ह परिया लहुटत हे, बेचरिन भांजरी, तेमे अउ आदेश लेल जात हन, परमिशन लेल जात हन, तेमे वो बोलथे कि सब झन टीका लगाव, तब होही शादी कहाथे, त कुंवारी कुंवारा रही का, सरकार ही आदेश दिही का? हैं? बनथे अइसने हा? ले त भला बता। अब नहीं, तब कोरोना हे तहुल कोरोना, नहीं हे तहुल कोरोना, लॉकडाउन के मारे आदमी पागल होगे, 2 साल होगे, पौरही दिन में वइसने बर्बाद, एसो अइसने बर्बाद, त जीवन कइसे जीही आदमी हा? सरकार सबके नियम ला जानत हे, 7 दिन तक कोरोना आगे, 7 दिन तक मत निकल कहत हे, ठीक हे, त 7 दिन तक ला मत निकल ला जान रही सरकार ह। अउ ओकर बीच में अउ सरकार कर कहीं नहीं होही बोले के, साते दिन भला जानथे वो ह। कहीं रहा, राहतकारी में कमा डरे हैं, राहतकारी के पैसा बर गेन त पैसा नहीं है, जाओ सरकार, ये करे डॉक्टर कर ले रसीद लाव, कागज लाव कथे, डॉक्टर कर ले तुमन मोबाइल नंबर लाव कथे। हमी कमा के हमी भूख मरत हन, न बैंक खुलत हे, न दुकान में जात हन, ते 2 रुपया के ला 10 रुपया में लेवत हन। हैं? 10 रुपया के नमक ला 20 रुपया खात हन, 100 तेल के किलो ला हम 150, 200 में खात हन, त न बेंको में पैसा नहीं देत ह, न तो कहीं में, त का रौती करी? अउ कमाए आप 3-3 महीना हो गए खंती गोदी कमा डरेन, खंती गोदी ला, त हमला पैसा मिलना चाहिए ना भाई। हमला कोरोना हे ते हमला लेग जा, अउ कोरोना नहीं हे तेला दे। त कोरोना वाले ल घला ते पैसा नहीं देत हस, न बने मनखे ल पैसा नहीं देत हस, त जीवन यापन करबो कैसे? हम 10 परिवार हन, 10 परिवार एक घाव खात हन त एक घाव लागन हन। हाथ में तेल हे त नहीं हे, मुड़ कान कोरत हन ते नहीं कोरत हन, जकही पुती सही खन, हम बारी बखरी कमात हन, अउ बारी बखरी के चीज ह बारी बखरी में सरत हे, ओकन ओकर बिक्री नहीं होवत हे। तुहर लॉकडाउन के मारे, लॉकडाउन ला के महीना हो गए, सरकार मन ह उहिच मन बताही। आज खुली लॉकडाउन कहात हे, अउ आज हो तारीख ह तन फेर दूसरा तारीख में बदलत हे, दूसरा तारीख आवत हे तन फेर दूसरा तारीख में बदलत हे, ऐसे तैसे के महीना? 1.5 महीना। 1.5 महीना लॉकडाउन हो गए, अउ अभी भी लॉकडाउन बढ़ही कहा। त कोरोना हे त ओकरो बर हे, अउ नहीं हे तेकरो बर लॉकडाउन बढ़त हे। तब खही त खही, कालच खही, घर में दार न चाउर, कमा हे राहतकारी, कमात हे कन्हो कर दू चार पैसा, बेंको नहीं खुलत हे, बेंको में नहीं मिलत हे, त कैसे ढंग के अब मजदूर ह जीही, ओकर ले त मरना ठीक हे। अउ धान पान अलवा जलवा कन्हो बोई डरे हन, ओला हमन चल गाँवे गाँव गुजारा करबो, गाँवे गाँव बनी भूती करके जीबो खाबो केहेन, तब पानी में वो धान ह सरत हे, फसल ह नहीं हे, माड़ी भर पानी भरे खेत में, न किसान ह घला चल तो एक दू झन ला तियारत रहिस, किसान ह ते तियारे बर छोड़ दिस, त हमन ला मजदूर ला कोई जगह से लाभ नहीं मिलत हे, सरकारों में मिलय ना किसानों में मिलय। वो घर में हमन बैठे बैठे देखत हन, नून चटनी खावत हे। अउ सरकार का करबे, तब तिहिच ह जान, अउ लॉकडाउन ला बढ़ाबे त हमर तेहा खर्चा देबे, हमर लाभ न देबे, अउ नहीं त फेर लॉकडाउन ला खोल।